इनके पर मुखिया एगो हो बड़े फ्री में कहता काम करो फ्री मुखिया जी वाला चुटकुला इनके पर चमक मुखिया जी वाला चुटकुलवा इनके पर न पावे। हां पहले के डाल डाल होशियारी कइले रहले 7 मिलियन हो गल बाउरी बढ़ल बाऊ भारत एगो माला तोहरो के दियाई कारण कि कमा तार लो हमने गाना से तार लो के लुटाहू के चाहे कि ना अरे मर्दे वो है ना वो कहता रहे कि हम ना दे हां ना देबे तो हम बगली में से काढ़ ली। हाँ भाई हमने गीत से कमाता तो हमने के देबे चाहिए ना बाबा म्यूजिक के गोड़ लगता नहीं घरदानी म्यूजिक भी 100 रुपया दल अभी 5 गुना कम बड़ा बाबा म्यूजिक से द पैसा वाला तार कौन चैनल है पब्लिक रिकॉर्ड बहुत सुंदर तो हूं 200 से कम नहीं है देबो देखा एगो और चैनल ला भैया बढ़ा दे 60 गो दले बड़ा जा तारा पर स्ट्राइक मरिया से कोनो अभी नया नया बड़ा भोला दानी बनवले रही प्रतिशत हार्दिक शुभकामना करता वाह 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 खाली कैमरा रे चैनल वाला ई ना कौन चैनल है खाली दिखावे खातिर ना तो लुकवा के डलबा जरूर है ना आओ तू हो द